मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता में कैबिनेट के होइस बैठक, कतकोन विकास कार्य ला दे गिस मंजूरी। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता में आज राज्य मंत्रिमंडल के बैठक रायपुर म उनकर निवास कार्यालय म होइस। ए बैठक म मंत्रिपरिषद डहार ले प्रदेश के जनकल्याणकारी कार्य बर जौन भी अतिरिक्त धनराशि के व्यवस्था जरूरी हे, ओखर अनुमति दे गिस। संगे संग बैठक म बेमेतरा अउ कोरिया जिला के चिटफंड कंपनी के निवेशक मन के राशि अंतरण करे के बारे में भी अनुमति दे गिस। मुख्यमंत्री ह बताइन कि बैठक के बाद ही उनकर कार्यक्रम के जरिए बेमेतरा अउ कोरिया जिला के जतका भी चिटफंड निवेशक मन हवे, उनकर निवेश करे हुए पैसा ला उनकर खाता में जमा कराए के काम करे गिस। एखर बाद रायपुर शहर के रायपुर जिला से संबंधित विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन के कार्यक्रम घलो होइस। एमा बताया गे हे कि रायपुर म शारदा चौक के चौड़ीकरण, पुल पुलिया, वीआईपी रोड म एक फ्लाईओवर के संगे संग दूसर किस्म के निर्माण कार्य घलो शामिल हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।